सबके हित, मतलब सबके दुख पीरा में साथ देने वाला, अइसे भंडारपुरी के वो लोहार गौंटिया रहय त कोन रहय कहाथे। कहाथे। ओकर बाद आगे चौपाई का कहिथे, हाँ। सारंगढ़ नरेश का अंग्रेज के साथ में भंडारपुरी पर चढ़ाई। हाँ। वो सारंगढ़ नरेश, हाँ। राजा राम रहय मोहन राय, हाँ। ते हा सारंगढ़ के राजा हे। अच्छा। ते भंडारपुरी में अब चढ़ाई करही कहाथे। कहाथे। तो आगे के कथा, आगे के प्रसंग में बताबो। प्रेम से बोलो गुरु बाबा घासीदास दास की जय। हाँ, त एक गीत मंगल भजन जो हमर खुद के लिखे गीत हे, एला सुनाय के प्रयास करबो। प्रेम से बोलो गुरु बाबा घासीदास की जय। की जय। तो मार मार तो सब कहे, ओ ममता मारे न कोई। अउ जो जैस ममता मारे संगी, तो अब जस कहाँ से हो। अगर कोनो गलती कर दिस, अच्छा। तेला मार देबे ना, हाँ। त अउ दुखी हो जाही। हाँ। एक तो ओकर से अनाचार में गलती हो गे, हाँ। अउ गलती हो गे त गलती कर देच के कोनो मार देबे, हाँ। अउ ओला पहिली से अफसोस हो गे, मोर से गलती हो गे करके, हाँ का। मिस्टेक हो गे करके, हाँ। अउ ओला उपराहा से दू झापड़ मार दे, हाँ जी। त कतका बड़े अफसोस हो जाथे, हाँ। हे नहीं? सही बात हे का। तेकर ला ओला क्षमा करना चाहिए। हाँ। कोनो क लिखत के लिखत कोनो ब लिख दिस। हाँ। अउ ओला समझ आ गे कि मैं गलत लिख डरे हूँ। हाँ। अब जाहूँ जचवाय ल बाबा जी, मतलब गुरुजी जगह, हाँ। त फेर दू झापड़ लगाही। लगाही। अइसे ओला हो गे, लेकिन ओला वेग नहीं रहा, वो चल दिस, दू झापड़ लगा दिस त, हाँ। वो बच्चा सकुचा जाथे। हाँ। वो बच्चा का हो जाथे? सकुचा जाथे, फिर ओकर ज्ञान विकसित नहीं होल रहा। हाँ। एकर सेती प्यार से पहिली समझा एक दो बार। हाँ। सही बात हे? सही बात हे। ओकर बाद गलती करथे तब फेर चटकना। हाँ। अउ नहीं तो ओकर ज्ञान हा फेर सकुचा जाथे, फिर विकसित नहीं होय। हाँ। तेकर सेती एक दो बार समझाना चाहिए। अच्छा, सही बात हे। सही बात हे। तो मार मार तो सब रटे। हाँ। मारने वाला तो सब हे संसार में। हाँ। लेकिन मारना हे काला, हाँ। तेला समझने वाला नहीं हे। हाँ गा। मारना हे, ममता ला मारना हे। हाँ। जो रिस ला मारना हे। अच्छा। अउ रिस ला घुट के ते अमृत बना के पी डरे। पी डरे। ये पीत ला पी डरे। हाँ। तब? तब? तब धीरे धीरे तोर यश हो जाही पर। हाँ। सत्संग में लीन हो जाबे। हाँ जी। अइसे कहिके कहाथे। कहाथे। तो मार मार तो सब कहे अउ मार न सके कोई। हाँ। अउ जो जस ममता मारे संगी, हाँ। तो अपजस कहाँ से होय? कहाँ से होय? हे नहीं? हाँ जी। तो काय कहाथे? काय कहाथे गा? हमर गीत संगीत हा। हाँ। माटी के काया तोर भैया। कंचन बना ले। आप मन भली भांति जानते हो, कंचन मतलब सोना, हाँ। कुंदन मतलब सोना। अच्छा। सोना ला कोनो 10 साल भी जमीन के अंदर में गाड़ देबे, लेकिन हाँ। गाड़ देबे, हाँ। फिर से खोद के निकालबे त सोना के सोना रही। हाँ जी। अगर ओला आगी म तपा देबे त द्रव पदार्थ बन जही, हाँ। लेकिन फिर से ठंडा करबे त सोना के सोना रही। सोना रही। सही बात हे, वो पथरा नहीं हो सकय, हाँ का। न लोहा नहीं हो सकय। सही बात हे का। जैसे ये हाड़ मांस के बने शरीर हा, हाँ। ये सोना के समान हे, हीरा के समान हे, अच्छा। लेकिन ओला अच्छा से तराशबे, हाँ। जैसे सोना ला हाँ। सोनार मन तराश के हाँ। ये खिनवा बाला फुल्ली बनाथे। अच्छा। तो तराशथे कैसे? कैसे? ओला गरम भट्ठी में तपाथे। हाँ। सही बात हे? सही बात हे। तो ओला जैसे आकार देना रही, आकार दिही, हाँ। अउ सोना ला जतने तपाही, ततने ओकर हाँ। चमक ह बढ़ जाही। बढ़ जाही। सही बात हे? सही बात हे। तो जैसे हमला तप करना हे, दुख तो मिलही, हाँ। अउ दुख में तप के जब सुख के प्राप्ति होही, हाँ। तब वो सोने सोने के गलीचा कथे ना, हाँ। ये सफेद के गलीचा तोला मिलही। हाँ जी। अउ पहिली, हाँ। अगर सत के रस्ता में रेंगबे तेकर घर, ओकर पाँव में हमेशा कांटा ही गड़ही। हाँ। कांटा ही कांटा सेज के सोय रहिकी, हाँ। ओकर पार के नहकत ला। हाँ। अगर कांच गड़े तो कांच तो पैर में लगबे करही ना। हाँ। तो सत के रस्ता में रेंगबे तो कांच ल भी पार करके जाबे, हाँ। तो आगे मखमल बिछे हे सफेद के, हाँ। सेत के मखमल जैसे गुरु बाबा के लगे हे आज, हाँ। वैसे तोर लिए सेत के मखमल तैयार हवय। हाँ। लेकिन चल के तो देख, हाँ। एक पैर चलबे तो बाबा जी के 10 हाथ हो तोर लिए बलावत हवय धरे के लिए तोला। हाँ जी। कम से कम एक पैर तो उसाल के देख। हाँ। मैं ह तोर लिए छोड़े खड़े हंव। हाँ। अपन भक्त के लिए वो बाबा जी हा। हाँ। ते भक्त एक पैर उसालथे त ओकर आशीर्वाद, 10 पैर के सवार ओकर आशीर्वाद प्राप्त होथे। होथे। लेकिन कोनो रेंगे के प्रयास नहीं करय। हाँ। रेंगही तब तो ना। हाँ। सही बात हे। ए पंडित। हाँ जी। ए मन तो रेंगत आहे गा, अइसे। तपसी करत हे, अउ बाबा जी के अभी रेंगत अइस हवय तो भोमरा कते कन जरिस हे? पूछ ना हूँ वाला। कतका जरिस वो? हाँ, भोमरा जरिस होही, तीच मन जान सकथे। बतावा तो। हाँ, भोमरा आज जरिस हवय, लेकिन वो हा, हाँ, कतना कन पुण्य के काम कर रहे हो, मतलब भोमरा जरिस। हाँ। कम से कम एक साल तक ला, अच्छा, ओकर याद रही अउ ओकर आशीर्वाद मिलते रही। हाँ गा। सही बात हे। एक साल होइस दई मार तिपत भोमरा म गे रेहेन, वो गौ के निमान से बहिनी के गोठियाही। त ओकर आशीर्वाद 10 गुना मिलही। सही बात हे गा। सही बात हे। सही बात हे। काबर हम प्रैक्टिकल करे हुए आदमी, लेकिन अपन बारे में नहीं बतावन। हाँ। सही बात हे। सही बात हे। बाबा जी के वाणी अपन बारे में बताबो तो बहुत बड़े। हाँ। ये बात नहीं। फिर से ओकरे सेती कथन, ये माटी के हाड़ मांस के काया बने हवय। हाँ। सही बात हे, यहू कुंदन बनाए जा सकथे। हाँ। यहू ला सोना जैसे निखार ला जा सकथे। एकर सेती ये सोच के ये गीत बने हवय। हाँ। तो आवा काय काय कहत हे तेला। हाँ। फिर बताबो। माटी के काया तोर दाई। कंचन बना ले। हाँ, माटी के काया तोर भैया। कुंदन बना ले। अरे रे! माटी के काया तोर भैया कंचन बना ले, माटी के काया तोर दाई कुंदन बना ले। हाँ, माटी के काया तोर दाई कंचन बना ले, माटी के चोला तोर भैया कुंदन बना ले। माटी के काया तोर भैया कंचन बना ले, माटी के काया तोर दाई कुंदन बना ले। हाँ, माटी के काया तोर दीदी कंचन बना ले, माटी के काया तोर बहिनी कुंदन बना ले। सतनाम ला धारण कर ले, सतनाम ला। सतनाम ला धारण कर ले, नहीं ते पछताबे। ई माटी के काया तोर भैया कंचन बना ले, माटी के चोला तोर दीदी कुंदन बना ले। माटी के काया तोर बाबू कंचन बना ले, माटी के काया तोर दीदी कुंदन बना ले। ई माटी के काया तोर दाई कंचन बना ले, माटी के चोला तोर दादा कुंदन बना ले। साहेबो। सत्य गुरु। जय सतनाम। साहेबो। सत्य रस्ता म कांटा बिछे हे, देख के पाँव मढ़ाबे, देख के पाँव मढ़ाबे। ए मोह माया के जाल म दीदी झन फंस जाबे, झन फंस जाबे। हे आदरणीय पूज्य संत समाज, सत्य। जैसे कि बताए हैं, सत्य के रास्ता में कांटा बिछा है, हाँ। तो अपन देख देख के पाँव, हाँ। मढ़ाना है, फूंक फूंक के चलना है। हाँ बा। काबर? काबर? यहाँ चोर, लबारी, झूठ, पाप, हाँ। अउ अनेक प्रकार के कुसंगति, हाँ जी। फंसाए के प्रयास करथे, हाँ बा। जो सत्य के रास्ता में रेंगथे तेला। अच्छा। सही बात में। सही बात है। एला थोड़ा थोड़ा बच के चलना है। चलना है। उही ला कहाथे वो। काय कहाथे? सत्य रस्ता म कांटा बिछे हे, देख के पाँव मढ़ाबे, देख के पाँव मढ़ाबे। ए मोह माया के जाल म दाई झन फंस जाबे, झन फंस जाबे। ओ, सत्य रस्ता म कांटा बिछे हे, देख के पाँव मढ़ाबे, देख के पाँव मढ़ाबे। ए मोह माया के जाल म दीदी झन फंस जाबे, झन फंस जाबे। सुन ले गुरु के वाणी, सुन ले बाबा के वाणी। सुन ले गुरु के वाणी, सुन ले बाबा के वाणी। सुन ले गुरु के वाणी, सुन ले बाबा के वाणी, मुक्ति पाबे रे। यहाँ ए माटी के काया तोर भैया कंचन बना ले, माटी के चोला तोर दीदी कुंदन तोर दाई कंचन बना ले, माटी के काया तोर बाबू कुंदन बना ले। ई माटी के काया तोर दाई कंचन बना ले, माटी के झोला तोर दादा कुंदन बना ले। सत्य गुरु। अउ सुनत हस? ये जीवन अनमोल रतन हे, येला पहचान ले, ओ तेला पहचान ले। ये जीवन अनमोल रतन हे, येला पहचान ले, येला पहचान ले। ये जीवन अनमोल रतन हे, येला पहचान ले, ओ तेला पहचान ले। ए सदा रबे खान पान वो मुख मा गुरु नाम ले, मुख मा गुरु नाम ले। हे आदरणीय संत समाज, सत्य। हीरा जवाहरात, जमीन जायदाद, हाँ। बेटी बेटा, अच्छा। ममा फूफू, हाँ गा। ये सब मिल जाही। हाँ जी। जब जीवन रही तब। अच्छा। लेकिन ये जीवन, हाँ। एक बार मिलथे। हाँ गा। ये अनमोल रत्न, अच्छा। सोना चांदी हीरा मोती, हाँ। आभूषण रत्न, अच्छा। सब ला खरीदे जा सकथे। हाँ जी। लेकिन ये अनमोल, हाँ। ये तन मिले हे, अच्छा। ये जीवन मिले हे सिर्फ एक बार। हाँ गा। बार बार नहीं मिले। अच्छा। मानुष तन दुर्लभ है। हाँ जी। अउ बहुर न लगे डार। डार। है? हाँ जी। ये दुर्लभ प्राणी हन हमन मानुष सन। हाँ। है? सत्य। अउ जाने सूझ ले। हाँ। अउ बार बार ये मानुष नइ आवय अवतार। नइ आवय अवतार। एकर सेती जान ले बुझ ले। हाँ गा। ये मानव तन हा, हाँ। नइ आवय। हाँ। तेला गुटखा, तंबाकू, शराब, अच्छा। अलग नशा पानी पी के खा के, हाँ। एला तबाह मत करव। हाँ जी। कैंसर रोग से बचाव। हाँ गा। ये जीवन ला स्वच्छ रखव। सही बात हे। सही बात हे। ये वीरू ल कथंव ना। हाँ। ये नाल वाला ला। अच्छा। मत खा रे गुटखा ला, मत खा कहिके। हाँ। मानबे नहीं। नहीं माने का। है नहीं? सही बात हे। तेकरे सेती कथंव वो। काय कथस? ये जीवन अनमोल रतन हे, येला पहचान ले, ओ तेला पहचान ले। ए सदा रे खान पान, मुख मा गुरु नाम ले, मुख मा गुरु नाम। हाँ, ये जीवन अनमोल रतन हे, तेला पहचान ले, येला पहचान। ए सदा रे खान पान, मुख मा गुरु नाम ले, मुख मा गुरु नाम ले। सतनाम के रस्ता भैया, सतनाम के रस्ता संगी। सतनाम के रस्ता दीदी, सतनाम के रस्ता भैया। सतनाम के रस्ता दाई, सतनाम के रस्ता भैया, झन भुला। ए माटी के काया तोर दाई कंचन बना ले, माटी के चोला तोर दादा कुंदन बना ले। माटी के काया तोर दाई कंचन बना ले, माटी के काया तोर बाबू कुंदन बना ले। हाँ, माटी के काया तोर भैया कंचन बना ले, माटी के चोला तोर दाई कुंदन बना ले। सत्य। सतनाम एक अमर ज्योति हे, जीवन मा उतार ले, जीवन मा उतार ले। ए भटकत हवो ज्ञान के बिना, सत के दिया बार ले, सत के दिया बार ले। सतनाम, हाँ। जो शब्द हे, अच्छा। ये अमर ज्योति के समान हे। हाँ जी। अगर सत के रस्ता में रेंग के, हाँ बा। अगर हाँ। जीवन ला सार्थक बनाना हे तो सतनाम ला जानो। हाँ जी। सही बात हे। सही बात हे। ये अमर ज्योति के समान हे। हाँ। अगर सत के रस्ता में चलबे तब। तब। हाँ, नहीं रेंगबे, हम का करन? हाँ गा। भटकत रहिबे संसार में। हाँ जी। ओहिला कहत हे। काय कहत हे? सतनाम एक अमर ज्योति हे, जीवन मा उतार ले, ओ जीवन मा उतार ले। ए भटकत हवो ज्ञान के बिना, सत के दिया बार ले, ओ सत के दिया बार ले। सतनाम के जीवन कहानी, सत के अमर कहानी। बाबा के गजब कहानी, गुरु के अमर कहानी। बाबा के अटपट बानी, गुरु के अटपट कहानी। बाबा के गजब कहानी, गुरु के अमर कहानी। झन भुलाहू। ए, यहाँ। ए माटी के काया तोर दाई कंचन बना ले, माटी के चोला तोर दादा कंगन बना ले। माटी के तोर दाई कंचन बना ले, माटी के काया तोर भैया कंगन बना ले। हाँ, माटी के काया तोर भैया कंचन बना ले, माटी के चोला तोर दीदी कुंदन बना ले। माटी के काया तोर दाई कंचन बना ले, माटी के काया तोर भैया। सतनाम के रस्ता संगी, सतनाम के रस्ता भैया। सतनाम के रस्ता दीदी, सतनाम के रस्ता दाई। सतनाम के रस्ता संगी, सतनाम के रस्ता भैया। सतनाम के रस्ता दीदी, सतनाम के रस्ता भैया। झन भुलाहू। ए माटी के काया तोर भैया कंचन बना ले, माटी के चोला तोर दीदी। माटी के काया तोर भैया कंचन बना ले, माटी के चोला तोर दीदी कंचन बना ले, माटी के चोला तोर दाई कंचन बना ले, माटी के काया तोर भैया कंचन बना ले, माटी के काया तोर दाई कंचन बना ले, माटी के चोला तोर भैया कंचन बना ले, माटी के काया तोर दीदी कंचन बना ले, माटी के काया तोर भैया कंचन बना ले। प्रेम से बोलो गुरु बाबा घासीदास की जय। की जय। तो काय कहत हे? काय कहत हे? सारंगढ़ नरेश का, हाँ, भंडारपुरी में चढ़ाई। अच्छा। एला बतावत हे। हाँ। तो कैसे चढ़ाई होइस हे ते सुनाओ। हाँ। जब अंग्रेज भारत में आइन, अउ हिंदू ठाकुर बीच फूट कराइन। कराइन। हिंदू अउ ठाकुर मन के बीच में फूट कराई दी कहत हे। हाँ। कब? त? जब अंग्रेज मन भारत में आइस तब। हाँ। हैं? हव का? तब काय कहत हे? काय कहत हे? कछु लालच देकर मिलावय साथा, अउ स्वारथ बस नित मिलावय हाथा। हाथ। धन पैसा के लालच दे के हव का? अपन तरफ एक झन राजा ल मिला लेवय हाथ। हाँ। अउ दूसर राजा ऊपर अच्छा। चढ़ाई करय। करथे। अइसे कहत हे। हाँ जी। काबर? काबर? ओमन ला तो धन हथियाना रहिस, अउ राजपाट लाना रहिस। हाँ। ये देश में राज करना रहिस। हाँ जी। तेकर सेती अइसे काम करे कहत हे। हव का? अउ आपस में लड़ावय, कटवावय, अउ अपन स्वार्थ सिद्ध करावय। अपन स्वार्थ के कारण, अपन सिद्ध के कारण, हाँ। ये आपस में राजा राजा ला लड़वावय। हाँ जी। तो एक राजा त हारबे करही। हाँ का? अब एक ला जितवावय। हाँ। है नहीं? सही बात है। तो फिर अपन सिद्ध करावय, मतलब अपन स्वार्थ के। यही विधि गोरा करे कुचाला, अउ सारंगढ़ गिस नी कही हाला। हाला। अउ सारंगढ़ निप यही हाला। हाँ। वो सारंगढ़ के नरेश ले उही हाल करे रहिस हवय। हाँ। निप को अपने जाल फंसावा, अउ करके भंडार में ये धावा। आवा। सारंगढ़ के नरेश ला हाँ। वो फंसा के फेर, हाँ, भंडारपुरी में चढ़ाई करवावत हे। हाँ जी। अउ फौज रहे भंडार में आवा। अंग्रेज का रहे सहाई, सेना साथ विपत कराई। हाँ। अउ फौज दे भंडार में आवा, अउ पुरी में नहा कर हार मचावा। चावा। ये भंडारपुरी में आके हाँ। मर हाँ आतंक मचावत हे। अच्छा। अउ जब जानत मेघनीदास बड़ा बीरा, अउ लोगन जानत तेही को तीरा। हीरा। अउ लोग ओकर चर्चा ला बघवा ल एके झन भगा दे रहिस हवय। हाँ। तेला बड़े बीर मेघनीदास के जानत रहिस भंडारपुरी के। हाँ। त वो मन ला आधा ताकत तो रहे रहय। अच्छा। काहे के, काबर? काबर? कोई सेना आवय त है, कहीं आवय। हाँ। लेकिन हमर पास मेघनीदास हे त ओला 10 हाथी पर ला है। हाँ। कोन ला? कोन ला? वो लोहार गौंटिया रहय नहीं तेला। अच्छा। काबर? काबर? वो जमींदार हे उहाँ के। हाँ जी। भंडारपुरी के। हव का? त ओला 10 हाथी के ताकत रहय, काबर के ओकर पास अंग रक्षक के समान हाँ। वो मेघनीदास रहय कहत हे। हाँ जी। अउ मेघनीदास तही समझावन लागे, हाँ। अउ तुम सब काहे जात हो भागे। हाँ। अउ ओकर डर में, हाँ, अंग्रेज अउ वो न सारंगढ़ नरेश के डर में सब कोई गांव ला, हाँ, छोड़ के भागत रहिस, पलायन करत रहिस हवय। भागत दूसर जगह जाके बसबो कहिके तेला, हाँ। मेघनीदास समझावत हे, ठहरा, ठहरा, हाँ। जाए के कोई बात नहीं है। हाँ। अपन कान ला टमड़ के देखा, हाँ जी। कान हवय कि नहीं है तेला? हव का? है? सही बात अउ तुमन कौआ लेके कान कान के भागत हव। भागत। अरे ओला तो आवन तो दे भाई। हाँ। कइसना वीर हे, कतका कन फौज धर के आए हे तेला। हाँ। अइसे कहिके कहत हे। कहत हे। अउ दोहा काय कहत हे? काय कहत हे गा? मर्द कहो यह जंग में या चूड़ी पहिनो जाय। अच्छा। आ मूछ मुड़ाय कर घर बैठो, हाँ। या जंगल लड़को भाय। भाय। जंग लड़को भाय। हाँ। अगर तोला इतना कन डर हवय जी के, अच्छा। तो मरद काबर कहाथस? काबर कहाथस? जाके तैं चूड़ी पहर ले। हाँ जी। अउ बर्तन मांज ले। हाँ। हैं? हाँ। दूसर के जा घर में उसने पोछा झाड़ू करबे, अगर मर्द नहीं हे त कहाथे। त? अब मूछ मुड़ा ले अउ घर में बैठ। हाँ जी। अब छतरी के जनम धरे हस। हाँ। हैं? हाँ जी। तो कहिथे ना, छतरी के जनम धरबे त रन में जा। हाँ। हैं? हाँ। काबर रन में कि उही लगे हे, हमार पुरखा मन केहे हवय। हाँ। बकरी बन के 100 दिन जीने से अच्छा है, अच्छा। मैं शेर बन के एक दिन मरना पसंद करूंगा। हाँ बा। सही बात है। सही बात है। तो हम छतरी के जनम धर के, हाँ। या रन में लड़के मरबो, हाँ। शहीद कहाबो। हाँ जी। यही हमर वानी हवय। वानी हे। अइसे कहिके सब झन ला धीरज धरावत हे। धीरज धरावत हे। तो कविता काय कहत हे? काय कहत हे गा? सुनो सुनो संगी साथी, धर लो हथियार और लाठी। लाठी। बैरी ला भगाबो चलो जुर मिल के, जागो जागो मोर वीर दुश्मन आए हे तीर। हाँ। अब जाग जाओ। अच्छा। तब उही ला कहत हे। काय कहत हे? जागा रे भाई जागव गा। जागव जागव जी। ये मानव समाज ले। सपना पूरा करना है हमर गुरु बालक दास के। सपना पूरा करना है हमर बालक दास के। हे, जागा रे भाई जागव गा, जागव और जगावव जी। जागव भैया जागव गा, जागव अउ जगावव जी। ये मानव समाज ले। सपना पूरा करना है राजा गुरु बालक दास के। रा, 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 रा। सपना पूरा करना है गुरु बाबा घासीदास के। सुनता के डोरी मा बंध जबो जी कस के। जुर मिल रहिबो भैया झन बचाव जी बट के। सुनता के डोरी मा बंध रहिबो जी कस के। खंड खंड मा झन बटव गा रहा जुर मिल के। खंड खंड मा झन बटव गा रहा जुर मिल। खंड खंड मा झन बटव जी रहा जुर मिल के। रहा जुर मिल के दाई, रहा जुर मिल के। रहा जुर मिल के दादा, रहा जुर मिल के। रहा जुर मिल के भाई, रहा जुर मिल के। रहा जुर मिल के दादा, रहा जुर मिल के। आज ये अभियान चलत हे, आज ये अभियान चलत हे, इज्जत अउ सम्मान के। सपना पूरा करना है राजा गुरु बालक दास के। अरे रे रे रे, सपना पूरा करना है गुरु बाबा घासीदास के। ये ले। नवा निर्मित निरंतर आगे बढ़ना है, समता के पाठ ला सब झन ला पढ़ना है। नवा निर्मित निरंतर आगे बढ़ना है। समता के पाठ ला सब झन ला पढ़ना है। अब हमला नहीं रुकना है, किसी के आगे नहीं झुकना है। अब हमला नहीं रुकना है, किसी के आगे नहीं झुकना है। चलना है सीना तान के। सपना पूरा करना है राजा गुरु बालक दास के। जय हो, जय हो। सपना पूरा करना है गुरु अमरदास के। जागव रे भाई जागव गा, जागव और जगावव जी। जागव रे भाई जागव जी, जागव अउ जगावव गा। उठव रे भाई उठव गा, उठव और उठावव जी। उठव भाई उठव जी, उठव अउ उठावव गा। हे गुरु बाबा दास के। सपना पूरा करना है गुरु राजा बालक दास के। जय हो, जय हो। सपना पूरा करना है गुरु अमरदास के। सपना पूरा करना है राजा गुरु बालक दास के। सपना पूरा करना है गुरु बाबा घासीदास के। सपना पूरा करना है राजा गुरु बालक दास के। प्रेम से बोलो गुरु बाबा घासीदास दास की जय। अइसे बाबा मेघनी दास रहे तौन, हाँ, समाज ला समझावत हवय। समझावत हे। काबर? काबर? लड़के मर जाना कबूल है, लेकिन झुकना पसंद नहीं है। हाँ। हाँ।